अज्ज अस शक्क दे बारै गल्ल करगे ते इसदे शतान किस तरह शक्क दा इस्तेमाल करदा ऐ असां दा विश्वास चुरान लेई। पिता, अस अज्ज दे वचन लेई तुं'दे आभारी आं। उन्हां सारे शानदार लोकां लेई तुं'दा धन्नवाद जेह्ड़े इत्थै हन। ते मेरी विनती ऐ कि वचन उं'दे जीवना गी प्रभावित करे। प्रभु ने असां गी कवच दित्ता ऐ ते असां गी ओह् पान लेई आखेआ ऐ। कवच कन्नै असां दी रक्षा करने दी उम्मीद ऐ। इक शत्रु तो इस लेई ऐ, पर तुं'दा कोई लाभ निं होग जे तुस उसी पांगे निं। इस कवच दे केई बक्खरे हिस्से हन, पर में खाल्ली इक दे बारै अज्ज गल्ल करगी, ओह् ऐ विश्वास दी ढाल। ते इफिसियो 6:16 च लिखेआ ऐ कि उन्हां सारेआं कन्नै विश्वास दी ढाल लेई के डटे रहो, जिस कन्नै तुस उस दुष्ट दे सारे बलदे होए तीरां गी बुझाई सको। मन्नी लैने आं कि असां ने विश्वास दी ढाल कुछ इस तरह लभदी होंग कि दुश्मन असां उप्पर तीर सुट्टदा पेआ ऐ ते असां दा कोई भला निं होंग। जे ओह् इत्थै कुदरे पेई दी होग, हां, मेरे कोल विश्वास दियां पुस्तकां हन, सीडीज हन, विश्वास दे गीत हन। जिसलै दुश्मन तुं'दे उप्पर हमला करदा पेआ होए, उस बेल्लै तुसां गी चुक्कनी ऐ विश्वास दी ढाल। अक्षरश इसदा मतलब केह् होंदा ऐ? एह्दा मतलब ऐ कि तद तुसां गी अपने विश्वास दी लोड़ होंदी ऐ दुश्मन कोला बचन लेई। पर शक्क, जिसदा डर कन्नै गूढ़ा रिश्ता ऐ, असां दा विश्वास ते असां दी निर्भीकता चुरान लेई। दुश्मन नेईं चांह्दा कि अस निर्भीक बनिए, ओह् असां गी कायर दिक्खना चांह्दा ऐ। इस करियै डर दे बगैर जीन लेई असां गी शक्क दे बगैर जीना सिक्खना होग। तुस शक्क दे बारे च जानदे ओ? लगातार होने वाले शक्क दे बारे च तुसां गी इक फैसला करना ऐ, फिर लगातार तुं'दे मन च तुस नेईं जानदे कि ओह् कदों उखड़ेगा। बिल्कुल बी नेईं जानदे। ओह् इक निक्की जेही चीज, पर बहुत बड्डी परेशानी होंदी ऐ। कि तुसां च कोई इस तरह दे शक्क तो निपटेआ ऐ? शक्क असां सारें उप्पर वार करदा ऐ। उस अब्राहम पर वार कीता। मिगी यकीन ऐ शक्क ने हमला करन दी कोशिश कीती होंगी असां दे प्रभु ते मुक्तिदाता यीशु मसीह दे मनै उप्पर बी। मेरे ख्याल च उन्हां गी विश्वास दी ढाल चुक्कनी पौंग। अब्राहम गी बी चुक्कनी पेई ही विश्वासै दी ढाल। जिसलै असां गी शक्क होन लग्गे तां एह् निं गलाना चंगा होंदा कि मिगी शक्क दी उन्नी परेशानी निं होंदी जिन्नी कि विश्वास दी ढाल चुक्कनी ऐ। मिगी विश्वास ऐ, मिगी विश्वास ऐ, प्रभु ने जो मिगी गलाया ऐ, ओह् पूरा होंग। प्रेरित 27 दिक्खने आं, वचन 14 तो शुरू करने होए। पौलुस इक ज्हाज च ऐ ते मते जे लोकां कन्नै, ते फिरी केह् होआ, उत्थै इक आंधी उट्ठी। ठीक ओही जे उस बेल्ले जिसलै यीशु अपने चेलेआं कन्नै नाव च बैठे हे ते उन्हां ने गलाया हा, "चलो पार करियै दूए पासै जाने आं।" उसदे बाद एहो जेहा होआ कि उं'दा सामना इक भयानक आंधी कन्नै होआ। जिसलै बी तुस अपने मनै गी त्यार करदे ओ, कोई फैसला करदे ओ, कोई सुधार आह्नन दा फैसला करदे ओ, कुसै चीज लेई समर्पण करन दा, जिसदे लेई तुसां गी भरोसा ऐ कि ईश्वर समर्पण करन लेई त्यार हन, गलांदे पे हन, अगली चीज जिसदी तुसां गी अपेक्षा करनी चाहिदी ऐ, इक तूफान। मिगी एह् गलाना चंगा निं लगदा पेआ, पर तदों में तुसां गी सच्च दे बजाए एह् गलांदी पई होंगी कि जेह्ड़ा तुस सुनना चांह्दे होंग। तुं'दे सामने तूफान आंगे, पर थोड़ी देर च इक बड़ी आंधी उठगी। इक बड़ा तूफान आया जेह्ड़ा यूरकुलीन कहलांदी ऐ। जिसलै ओह् ज्हाज उप्पर लग्गी तां ओह् हवा दे सामने ठैहरी ना सकेआ ते असां ने उसी बैह्न दित्ता ते इस तरह बैह्ंदे होए चले तां कौदा नांऽ दे इक निक्के जे टापू दी आड़ च बैह्ंदे-बैह्ंदे अस बहुत मुश्किल कन्नै ज्हाज गी निक्की डोंगी जेही बस च करी सके। मलावां ने उसी चुक्की के इस तरह ओह् उन्हां सारेआं कम्मां दे बारे च दसदे हन जेह्ड़े उन्हां ने कीते हन। ते फिर पौलुस ने गलाया, वचन 22 आसे चलदे आं, पर में हुन तुआकी समझांदा हां कि ढाढस बंधो। सो इस भयानक आंधी दे बिच्चों बिच पौलुस गलांदे पे, मेरी बिनती ऐ कि चंगा बर्ताव बनाए रक्खो। एह् कुछ औखा होंदा निं ऐ। तुं'दे जीवन च तूफान होए, तद खुश होना चाहिदा ऐ ते अपना बर्ताव चंगा रक्खना ऐ। फिर बी बाइबल सखांदी ऐ कि असां गी अपना नंद बनाए रक्खना ऐ। यीशु ने गलाया, इस संसार च तुसां गी कश्ट होंग, खुश रहो। खुश रहो ते में तुं'दे चेहरे उप्पर मुस्कान निं आनी सकनी आं, हस्सना ते दूरै दी गल्ल ऐ। खुश रहो। में संसार गी जित्ती लित्ता ऐ। ते पौलुस ने गलाया, मेरी बिनती ऐ कि चंगा बर्ताव बनाए रक्खो। नंद शक्तिशाली हुंदा ऐ, ते जे तुस अपना नंद गवांगे, कि'यां कि तुस कन्नै कुसै दे प्राण गी नुकसान निं होंग, खाली ज्हाज दी, कि'यां कि ईश्वर जिसदा मैं हां ते उसदी सेवा करदा हां, उसदे स्वर्गदूत ने अज्ज रातीं मेरे कोल आई के गलाया, "पौलुस, डर मत, तेगी कैसर दे सामने खड़ा होना जरूरी ऐ। ते दिक्ख, ईश्वर ने सारेआं गी जेह्ड़े तेरे कन्नै यात्रा करदे हन, तेगी दित्ता है।" इस करी के एह् मिगी प्यारा है। इस करी के सज्जनो, धीरज रक्खो, कि'यां कि मैं ईश्वर दी प्रतीति करदा हां कि जेहो जेहा मिगी मिलेआ है, ओहो जेहा ही होंग। ऐसे वक्त उप्पर तुसां गी गलाना चाहिदा ऐ, "मिगी भरोसा है, मेरे जीवन च ओहो जेहा होंग जेहो जेहा ईश्वर ने वादा कीता है।" असें गी खाली गिरजे जाई के इसी गाना नेईं ऐ, बल्कि तूफान च इसी गलाना है, "मिगी भरोसा है, ईश्वर ओहो जेहा होंग जेहो जेहा मिगी गलाया है।" मैं निं जानदी कदों, मैं निं जानदी किस तरह। सच एह् ऐ कि मैं इसदी चिंता ना करने दा फैसला कीता है। मैं इसी ईश्वर दे हवाले करने आह्ली आं ते मैं अग्गें बधी के इस जीवन दे हर दिन दा आनंद लैने आह्ली हां, जेह्ड़ा मिगी लब्भा है। कि'यां के मैं विश्वास करदी आं, मैं विश्वास करदी आं। मेरे ख्याल च अस अपने विश्वास दे ढाल चुकने आं। अपने मुंहै तो विश्वासै गी मन्नी के, विश्वास इक शक्ति है जेह्ड़ी ईश्वर ने तुसां गी दित्ती ऐ, तुं'दे अंदर रौंह्दी ऐ, पर उस विश्वास कन्नै कुछ भला होंदे लेई ओह्दा मुक्त होना जरूरी ऐ। मेरे ख्याल च ओह् एहो जेहा करदे हन, बोलने कन्नै, प्रार्थना कन्नै ते करने दे द्वारा। मेरे ख्याल च मिगी विश्वास है, मैं अपना विश्वास प्रकट करदी हां। हर वेली जिसलै मैं उत्थै उसी निक्के जे कोने तो आई के तुं'दे सामने खलोई के अपना मुंह खोलदी आं, ओह् मेरा विश्वास दा कम्म हा। दरअसल, तुस नेईं जानदे, मेरा मतलब, तुस जानदे ओ, मिगी एह् करन च डर नेईं लगदा। मैं इन्नी बारी एह् कीता है, पर जिसलै मैं उत्थों गेई ही, जित्थै अज्ज सवेरे पैह्ली बारी, तां मैं सोचेआ, "चलो प्रभु, असां गी इक बारी फिरी करना ऐ।" तुस सोचदे होंग, मैं हमेशा एह् करन लेई अभिषेकित मसूस करदी आं, ते मेरे कोल गलान दे लेई हमेशा स्हेई गल्ल हुंदी ऐ। केई बारी एहो जेहा निं हुंदा ऐ, मिगी बी डर लगदा ऐ कदी-कदी। मैं दिक्खेआ ऐ कि मैं इत्थै चली के आवां, ओह् मेरे इस विश्वास दा कदम हुंदा ऐ कि ईश्वर मेरे कन्नै होंग। बड़ी बारी मिगी मसूस निं हुंदा ओह् मेरे कन्नै हन, जिसले तक मैं एहो जेहा निं करदी। दिक्खो, बड़ी बारी अस तां ही कुछ करदे हां जिसलै असां गी इसदा सबूत मिलदा ऐ कि परमेश्वर असां दे जीवन च कम्म करदे पे हन। असां गी ईश्वर इक इनाम दे रूपै च विश्वास दिंदे हन, पर असां गी ओह्दे मुक्त करना पौंदा ऐ। ते अस उसी मुक्त करदे हां ईश्वर कन्नै प्रेरित कम्म करिके, ईश्वर द्वारा प्रेरित विनतियां करिके। इस करिके जिसलै असां गी शक होए, अस शक कन्नै लड़दे आं, अपने उप्पर शक करिके। जिसलै शैतान शक आह्ले ख्याल पावे, तुस गलाओ, "मिगी इस उप्पर शक ऐ ते मिगी भरोसा है, मैं बिल्कुल ओहो जेहा होंग जेह्ड़ा ईश्वर ने मिगी गलाया है।" मैं निं समझदी कि असल च हल्ले बी समझदे आं कि, मेरा मतलब, मैं मुंह उप्पर इक नमीं कताब लिखने दी त्यारी करदी पेई आं, इस करी के मैं पढ़े करदी आं वचन दी शक्ति दे बारे च, ते मेरी हैरत दा खात्मा निं हुंदा ऐ उन्हां मूर्खता दियां गल्लां उप्पर जेह्ड़ी अस बोलदे आं, ते उन भलियां गल्लां उप्पर जेह्ड़ियां अस गलाई सकदे आं पर गलांदे नेईं, जेह्ड़ियां असां ने जीवन च अविश्वसनीय सीसां मुक्त करगियां। मैं असल च मनदी आं कि तुस शक निं नठाई निं सकदे ओ, सिर्फ इन्ना आखियै कि मिगी भरोसा ऐ, बिल्कुल ओहो जेहा होंग जेहो जेहा ईश्वर ने मेरे कन्नै वादा कीता ऐ। जे लोड़ पे ते तुस इसी 25 बारी आखो, जिल्ले तक शैतान चुप ना होई जाए। तुस इसी तरह जारी रक्खो, उसी थकाई देओ। मिगी विश्वास ऐ, एह् बिल्कुल ओहो जेहा होंग जेहो जेहा ईश्वर ने मिगी इसदे बारे च गलाया ऐ। चलो, हुन ईश्वर दी थोड़ी महिमा करिए। रोमियो 4:18, उसने इब्राहिम ने निराशा च आशा रक्खी के कोई इंसानी कारण ना होने उप्पर विश्वास कीता। उसने सचमुच ही कुछ बहुते भैड़े हालातां दा अनुभव कीता होगा। उसने प्रभु कन्नै इक वादा कीता ऐ, कुछ होया नेईं उस समें उप्पर जिसदा उसने चुनाव कीता हा। उसदे लेई कुछ ओह् आपे दोशी हा, कि'यां कि उसने शरीरे दा कम्म चुनेआ हा, कि'यां कि ईश्वर जल्दी नेईं करदे पे हे। उसने और सारा ने इक योजना बनाई ते मेरे ख्याल च ईश्वर दे जवाब गी स्थगित करी दित्ता। कोई इंसानी कारण ना होने उप्पर बी उसने निराशा च आशा रक्खी के विश्वास कीता कि ओह् बीती जी जातियां दा पिता होंग, जि'यां जे उस कन्नै वादा कीता गेआ हा। प्रभु ने उससे इक वादा कीता हा। उस च मता वक्त लग्गी गेआ, कुछ हुंदा निं पेआ हा। ओह् अपने शरीरे गी दिखदा हा जेह्ड़ा मरे आंगर हा। ओह् सारा गी दिखदा हा जेह्ड़ी बांझ ही ते उसदी बच्ची पैदा करने दी उम्र निं ही। मेरा मतलब, जे अस उं'दे बाह्री रूपै गी दिखदे, तां दोनां दा भैड़ा हाल हा। फिर बी परमेश्वर ने उन्हां कन्नै वादा कीता हा कि उं'दा इक बच्चा होंग, ते ओह् कि ओह् बहुतियां जातियां दा पिता होंग। ते ओह् जेह्ड़ा 100 साला दा हा, अपने मरे होए तो शरीर कन्नै सारा दे गर्भ दी मरी होई दशा जानी के बी विश्वास च निर्बल निं होया। इत्थै सारा कुछ बेजान हा। हुन ध्यान देओ, होर ना अविश्वासी होई के प्रभु दी प्रतिज्ञा उप्पर शक कीता, पर विश्वास च दृढ़ होई के प्रभु दी महिमा कीती। उसने अपना मुंह खोली के एहो जेहा किज आखेआ जिस कन्नै उसदा विश्वास, जि'यां मुक्त होना हा, प्रतीक्षा च हा, उसी शक होन लग्गेआ, सवाल उट्ठन लग्गे, हिचकचान होन लग्गी, ते ओह् उस उप्पर वार करन लग्गी, ते उसने अपना मुंह खोली के प्रभु दी महिमा ते स्तुति कीती। "प्रभु, मैं तुंदी महिमा करदा हां ते तुंदे वादे लेई आभारी हां, ते तुंदा धन्नवाद परमेश्वर कि तुस मनुक्ख नेईं ओ जेह्ड़ा झूठ बोलगा। मैं जानदा हां प्रभु कि तुस कम्म करे करदे हो, ते मिगी विश्वास ऐ।" याद रक्खो, अस बोलदे हां, पर मैं सोचदी हां, इत्थै किन्ने लोकी हन जेह्ड़े असी स्हेई वक्त पर स्हेई गल्ल करदे हन? ताकि जिसलै कोई परेशानी होंदी ऐ, अस अपने कुसै मित्तर गी फोन करियै शिकायत करदे हन। अस अपनी पछान दे कुसै गी फोन करियै भिनभिनांदे हन। अस चाह्न्ने हन सारे असां लेई दुखी होन। शरीरै गी इस कन्नै आराम मिलदा ऐ, पर इस कन्नै कोई आत्मिक फायदा निं होंदा ऐ। आमीन। मैं उस तो बेहतर प्रचार करे करदी आं जेह्ड़ा तुस दस्से करदे हन। एह् सच्च ऐ ना? अस इत्थै बिल्कुल सच्चियां गल्लां करदे पे हन। असां सारेआं गी कोई होर प्रलोभन होंदे हन, पर इक ना इक दिन साकी बंद करना होंग हर परेशानी होने उप्पर शरीर दे सामने झुकना ते अपने विश्वासै गी छड्डी देना। एहो जे वक्त उप्पर असां गी अपने विश्वासै दी ढाल चुकनी चाहिदी ऐ। जानदे ओ, मैं भुल्ली गेई आं एह् चीज किन्नी भारी ऐ। आखरी बारी जिसलै असां ने इसी इस्तेमाल कीता हा, इसी पकड़ने दे लेई इक बंदा हा ते असां ने उसी समान दे बक्शे तो खिच्चन लेई लगाया हा। कि'यां कि मैं इसदा इस्तेमाल, एह् तां बड़ा भारी ऐ। फिर मैं सोचेआ, मिगी पता नेईं कि मैं इसी चुक्की के इसदा इस्तेमाल करी सकनी आं जिन्ना मैं चाह्न्नी आं। मिगी पता नेईं कि मैं इसदा इन्ना इस्तेमाल करी सकनी आं जिन्ना मैं चाह्न्नी आं कि नेईं। बस मैं एह् समझाना चाह्न्नी आं कि केई बारी विश्वास दी ढाल चुक्कन लेई असां गी उस तो ज्यादा कोशिश करनी पैंदी ऐ जिन्ना अस चाह्न्ने आं, कि'यां कि असां गी कदें बी एह् पता नेईं होंदा ऐ कि असां च किन्नी बारी उसी चुक्कना पौंगा दिनै च, शैतान दे तीरां गी अपने तो दूर रक्खन लेई। ईश्वर तुसां गी जेह्ड़ा किश बी करने गी आखन, ओह् आसान नेईं हुंदा ऐ। उन्हां ने असां गी ढाल दित्ती ऐ, पर जानदे ओ मिगी केह् मिलगा जे मैं बीते वक्त एहो जेहा करगी? मेरी सज्जी बांह् च मांसपेशियां विकसित होंग। ते असां च कुसा गी उसे दी लोड़ नेईं ऐ, असां गी ज्यादा मांसपेशियां दी लोड़ ऐ, जेह्ड़ा विश्वास दे इस्तेमाल करने कन्नै लभदियां न। हालेलुया। उसदा विश्वास प्रबल हुंदा गेआ, जि'यां कि उसने महिमा ते स्तुति कीती ईश्वर दी, तां नेईं जिसलै ओह् बुदबुदाया, भिनभिनाया ते शिकायतां कीतियां। मरकुस 5, आयत 22। ते याईर नां आराधनालय दे सरदारां चों इक आया, ते उसने दिक्खी के उसदे पैरां उप्पर ढेई गेआ। मैं चाह्न्नी आं कि तुस कल्पना करने दी कोशिश करो इस क्हानी गी, जेह्ड़ी मैं तुसां गी दस्सने आह्ली आं। जि'यां अज्ज अस इसी पढ़गे, ते उसदे इक आखिरी च बड़ी विनती कीती ऐ कि मेरी निक्की कुड़ी मरने उप्पर ऐ, तू आई के उस उप्पर हत्थ रख कि ओह् चंगी होई जांग। शर्तिया ओह् बहुत उत्साहित हा कि ओह् यीशु तक पुज्जा हा। उसने चमत्कारां दे बारे च सुनेआ हा, उसदी कुड़ी दे लेई कोई आशा निं ही। वाह, केह् उपलब्धि ऐ, मिगी यीशु लब्भे। मिगी उन्हां तो 1 मिंट गल्ल करन दा मौका मिलेआ। शायद ओह् आन, तां ओह् ओह्दे कन्नै चलेआ ते बड़ी भीड़ ओह्दे पिच्छे होई गेई। इत्थें तक कि लोकी उसदे उप्पर ढेंदे पे हे, इन्ने कि उन्हां गी घुटन होन लगी ही। ते इक औरत जिसगी 12 सालां तो लाऊ बैह्न दा रोग हा ते जिसने मते हकीमां तो बड़ा दुख चुक्केआ हा, पर होर बी रोगी होई गेई ही। यीशु दी चर्चा सुनी के भीड़ च उन्हां दे पिच्छे तो आई ते उं'दे कपड़ेआं गी छूही लैता, कि'यां कि ओह् गलांदी ही, कि'यां कि ओह् कैंह्दी ही कि जे मैं ओह्दे कपड़ेआं गी छूही लैंगी तां चंगी होई जांगी। जरा सोचो, एह् एहो जेहा केह् आखे करदी ही? कि'यां कि विश्वास हा, कोई दुष्ट आत्मा भेजी गेई ही उसदे दिमागे च झूठ भरने दे लेई, ते तू उन्हां तक पुज्जी निं पांगी, जे पुज्जी गेई ते ओह् तुं'दे लेई कुछ नेईं करगे। तुस चाहो लक्ख कोशिश करी लो, 12 वर्ष तो तुं'दा लहू बैंह्दा पेआ ऐ, तुस हर मुमकिन इलाज कराया ऐ। तुं'दा रोग पूरा लाइलाज ऐ। पर ओह् इस शक गी आखी के लड़दी रेही, "मिगी विश्वास ऐ कि जे में उसदे कपड़ेआं गी छूही लैंगी तां में चंगी होई जांगी।" कि'यां कि ओह् समझदे पे हन जेह्ड़ा में गलांदे दी कोशिश करदी पेई आं। किन्ने जने एह् समझे करदे हन जेह्ड़ा में गलांदी पेई आं? असां गी अपनी परेशानियां च एहो जेहा कुछ करना शुरू करना ऐ जिस कन्नै असां दा फायदा होंग। असां गी खाली परेशानियां दे बारे च नेईं बोलना ऐ। बाइबल दे अनुसार अस प्हाड़ा कन्नै गल्ल करी सकने हां। एह् नेईं कि प्हाड़ां दे बारे च गल्ल करी सकने हां, बल्कि उस कन्नै गल्ल करो। हालेलुया। तुंदे मुंहै च शक्ति है, तुंदे जीभे उप्पर जीवन ते मौत दी शक्ति है। ओह् इक गल्ल हुंदी ऐ गिरजे जाई के वचन बोलना, पर ओह् दूजी गल्ल हुंदी ऐ जिसलै तुस बिल्कुल कल्ले हुंदे ओ ते परेशानियां कन्नै घिरे हुंदे ओ, एहो जेह् बेल्ले तुसां गी वचन बोलना ऐ ते तुसां गी ओह् जोरे कन्नै बोलना ऐ। इसदी कल्पना करो, इस करी के तद ओह् औरत अग्गें आई, तां तुरंत ओह्दा लहू बगना बंद होई गेआ ते उसने अपनी देह च जानी लैता कि ओह् उस बमारी च चंगी होई गेई ऐ। मिगी बाइबल दे अचानक बहुत ही प्यारे हन। 2 सालां तो उस औरत दा लहू बैंह्दा पेआ हा ते ओह् न जाने किन्ने डाक्टरां कोल गेई ही। उसने अपना सारा किश खर्च करी दित्ता हा ते हुन अचानक, तुसां चों कुसा ने जीवन च अचानक कुछ होने वाला ऐ? केई साल, 12, 15, 20 साल गुजरी गे न, पर जे तुस एह् कहना जारी रखगे कि तुस एह् गलांदे रहोगे, "मिगी ईश्वर उप्पर विश्वास ऐ, मिगी भरोसा ऐ कि एह् बिल्कुल एहो जेहा होंग जेहो जेहा ईश्वर ने गलाया ऐ, मिगी विश्वास ऐ", तुंदे कन्नै अचानक कुछ होंग जो अज्ज बी होई सकदा ऐ। तुसां चों बड़े घरै उप्पर मेरा प्रोग्राम दिखदे पे हन, तो शायद टीवी कन्नै दिक्खे करदे होन, शायद कंप्यूटर कन्नै। ते में अज्ज तुसां गी प्रोत्साहित करना चांह्दी आं कि ईश्वर तुंदियां जरूरतां जानदे हन, तुंदियां विनतियां अचानक पूरियां होण आह्लियां हन, पर तुसां गी हिम्मत हारी के त्याग नेईं करना ऐ, कि'यां कि ईश्वर वफादार हन। ईश्वर वफादार हन। आमीन। यीशु ने अपने च जानी लित्ता कि मेरे चों ही समर्थ निकली है। उन्हां ने अनुभव कीता कि उंदे विश्वास ने उन्हां कोला समर्थ खिच्ची ऐ। एह् वधिया ऐ ना? ईश्वर उस औरत दे उत्थे होण दे बारे च बी नेईं जानदे। यीशु ने हुने, उस औरत ने हले उन्हां कोलों कुछ मंगेआ बी नेईं हा ते ओह् एह् सब दिक्खी रेहा हा। ओह् नेईं हा जिसदी कुड़ी मौत दे मूंह च पेदी ही। मिगी अज्ज सवेरे एह् सुझेआ कि याईर दे लेई किन्नी हताश, हिम्मत तोड़ने आह्ली ते परेशान करने आह्ली गल्ल ही। उस उप्पर यीशु हुन कुछ वेले रुकी के उस स्त्री कन्नै गल्ल करगे। यीशु दी एह् क्रोध दिलाने आह्ली आदत ही। ओह् लोकां लेई रुकदे हे। एह् किन्ना हैरानी आह्ला है ना? ओह् असल च दुखी लोकां लेई रुकदे हे। यीशु ने फटाफट अपने च जानी लैता कि मेरे च समर्थ निकली ऐ। हुन वचन 31, उसदे चेलेआं ने गलाया कि तू दिखदा है कि भीड़ तेरे उप्पर डटी ऐ ते तू गलांदा ऐ, कि कुसी ने मिगी छुएआ ऐ। दिक्खो, बहुते जे लोकी उंदे गी छुए करदे हन, पर खाली उस औरत ने उन्हां गी अपने विश्वास कन्नै छुएआ है, तां उसे एह् दिक्खन लेई जिसने एह् कम्म कीता है, चारे पासे नजर दौड़ाई। उन्हां गी हल्ले बी नेईं पता हा कि ओह् औरत कौन ही। तां ओह् औरत एह् जानी गे कि मेरी भलाई कि'यां होई ऐ, डरदी ते कंबदी होई आई ते उसदे पैरां उप्पर डिग्गी के उस तो सब किश अपना हाल सच-सच गलाई दित्ता। उसने उस हाल च गलाया, "पुत्री, विश्वास, मेरे उप्पर भरोसे ते यकीन ने तेगी चंगा कीता ऐ। कुशलता कन्नै जा ते अपनी इस पीड़दाई शरीरिक बीमारी तो बची रह।" ते ओह् आखे करदी ही कि आराधनालय दे सरदार दे घर तो लोकां ने आई के याईर गी गलाया कि तेरी कुड़ी ते मरी गेई ऐ। हुन सारे जन आखो, सारे लोकें आखो, इक मिंट दे लेई कल्पना करो, उसी किहो जेहा अनुभव होया होंग उस वेले? यीशु, काश तैं इस वक्त व्यर्थ ना कीता हुंदा। ओह् 12 सालां तो बीमार ही, तदों तक रुकी सकदी ही जिसलै तुसां ने लौटी के आना हा। तुंदे की लगदा ऐ कि ओह् लोकी इस तरह नेईं सोचदे हन? ओह् बी असां दी तरह मनुक्ख हन। बाइबल च असां जिन्हां लोकां दे बारे च पढ़दे हां, ओह् कुसै होर श्रेणी दे मुख नेईं हन, ओह् असांगर ही हन। उंदियां भावनावां ते विचार हन। बाइबल च लिखेआ ऐ कि इलिय्याह दी असां जी शरीरिक गठन ही ऐ। इस नजारे दे बारे च सोचो, बड़ी देर होई गेई ऐ, ओह् मरी गेई। हुन गुरु गी कि'यां दुख दिंदा ऐ? वचन 36 मिगी बड़ा चंगा मसूस करांदा ऐ। ओह् जो आखे करदे हन, अनसुनी करी के, उं'दी गल्ल सुनी के, पर अनसुना करी के जो आखे करदे हन। यीशु ने आराधनालय दे सरदार गी गलाया, "डर मत, खाली विश्वास कर, प्रभु ते विश्वास कर।" ओ, कुसै गी इत्थै तो नस्सना चाहिदा ऐ। जेह्ड़ी गल्ल ओह् आखे करदे हन, उसी गी यीशु ने अनसुनी करी के, तुस जानदे ओ, असें गी केई बारी खाली एह् गलाना चाहिदा ऐ कि शैतान, में तेगी सुनदा पेआ हां। कि'यां कि मिगी भरोसा ऐ कि बिल्कुल ओहो जेहा होंग जेह्ड़ा ईश्वर मिगी गलाया ऐ। तुसां लोकां गी घर जाई के थोड़ी गल्लबात करनी पौंग। किन्ने एह् समझी गे हन? सुनी गे पर अनसुनी करगे। तुं'दे गी संदेह शक कन्नै एही करने, जिसलै शैतान आखे, तुस आखो, "हां, मजाक करदे पे ओ? माफ करो, अस ईश्वर दे वादे दी गल्ल करदे पे हां। अस कुसी ऐरे गैरे दी गल्ल निं करदे पे हां, अस ईश्वर दे वचन दी गल्ल करदे पे हां। अस इस बारे च बोलदे पे हां जेह्ड़ा ईश्वर ने गलाया ऐ, ओह् करगे, ते तुं'दी केह् मजाल कि तुस मेरी की एह् गलाओ कि मिगी निं मिलने आह्ला ऐ?" में इक मिंट च इस उप्पर मुड़गी, पर सच्च एह् ऐ कि असां दियां परेशानियां दा ईश्वर कन्नै इन्ना रिश्ता निं होंदा जिन्ना असां कन्नै। मेरे ख्याल च अस शक करने आं कि'यां कि अस ईश्वर तो मता अपने उप्पर शक करने आं। असां गी विश्वास हुंदा ऐ ईश्वर ओह् करगे, पर असां गी विश्वास निं हुंदा कि ओह् असां लेई करगे। इस करियै असां गी इस कन्नै निपटना पौंग। असां गी इस बारे च गल्ल करनी चाहिदी ऐ कि ईश्वर असां दे बारे च किहो जेहा मसूस करदे हन। तां बी जिसलै असां च मतियां खामियां हुंदियां हन। क्या अज्ज ओह् मसा जेहा गल्ल करन लेई त्यार हन? मिगी भरोसा ऐ कि ईश्वर तो कुछ हासल करन दे लेई असां गी निडर बनी के सिंहासन कोल आना चाहिदा ऐ। तुं'दे गी आना निं चाहिदा डर, शक ते अविश्वास कन्नै। याकूब च साफ लिखेआ ऐ कि जिसलै असां परेशान होए तां अस ईश्वर कोल जाई के उन्हां गी अपनी जरूरत पूरी करन लेई गलाई सकदे हां। ते ओह् एहो जेहा करग, निंदा करने ते डांटने दे बगैर। एह् याकूब बिना डांटे जां निंदा कीते, इसदा मतलब एह् ऐ, ओह् पुराने पाप याद निं दिलांदे, उन्हां सारियां पुरानियां गल्लां गी निं कढदे जेह्ड़ियां असां ने कीतियां हुंदियां हन। असां ने चाहे जो बी किश कीता होए, जे अस प्रभु कोल जांग, ओह् असां गी ज्ञान देंगे ते असां गी गलांगे कि केह् करना चाहिदा ऐ। असां दे हालातां च असां गी विश्वास च मंगना चाहिदा ऐ, शक दे बगैर, पूरे विश्वास कन्नै, कि'यां कि जिसलै अस शक करदे आं, हवा दी तरह इद्धर-उद्धर उछाले जांदे हां। अस दो विपरीत दिशावां च झुलदे होंदे आं। ओह् मेरे लेई दुचित्र होना ते एह् फैसला करने दे काबल ना होना कि कुसै उप्पर विश्वास करना ऐ। बड़ा दुखद होंदा ऐ। अस ते ईश्वर उप्पर विश्वास करगे जां फिर अस शत्रु उप्पर विश्वास करगे। अस जां तो ईश्वर उप्पर विश्वास करगे जां अपनी भावनावां उप्पर। अस जां तां ईश्वर उप्पर विश्वास करगे जां उस उप्पर विश्वास करगे जेह्ड़ा लोकी गलांगे। अस जां तां ईश्वर उप्पर विश्वास करगे जां फिर अस अपने मनै उप्पर विश्वास करगे। मेरे ख्याल च तुस इन्ने समझदार ओ। असां गी अपने विश्वासै गी मुक्त करना चाहिदा ऐ, एह् ईश्वर तो प्रेरित कम्मां गी करी के, ईश्वर तो प्रेरित विनतियां करी के, ते एहो जिहियां गल्लां बोली के जेह्ड़ियां ईश्वर दे वचन तो सैह्मत होंग। इस करी के अस तुसां गी ओह् सारी जानकारी देंगे जिदी तुंदे गी लोड़ ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।